ए घरी तो बॉडी पे आस लो हमारा पर गरम हो जाता लो जी। एगो हमार वीडियो ना एगो हो गई रहला वायरल, जितना जना चैनल वाला जुटल बड़लो सुन लो, जिन जिन जना चैनल पऊ अपन वीडियो नैखन डलले नैखलो डलले तो फिर से डाल लो चले के बताओ कहे से कि मार्केट में चले के बताओ। हम तो देखो तनी कि वो वीडियो में दूसरा के गाना बा आ फोटो बा हमार कहाँ हो तो बूढ़ा व्यास देखिए, बूढ़ा व्यास ने कहा कतने तो व्यास देखो तनी जे ओकरा के मोबाइलवा में है तरीको के जनता के लोग लागत देखावे देखी बूढ़ा व्यास का देखावले बेले। हां बे हम तो देखो तनी जे ढेर व्यास चले देखावत नहीं खन तले वो लोग के गाना याद नहीं खपर जी। आजो रे सब के केहू देखाई जरूर जरूर भाई एक एगो अक्षर पढ़ा था लोग देखी का लिखल इहे माने है बबुआ अपना माई बाप का सुमरन गावा कौन केकर चाचा था उसे काले न देना है पवन सिंह चटले की खेसारी चटले की खोदले की कमलबास कुंवर जी चटले की चंदन चंचन चटले उसे काले न देना ढेर दूसरा का चटबो तो तहर दोसर चटे लगी वो सकाले ना देना। गांव में हमनी के गावत नहीं जा माता बहन बेटी चार ओर से छतवे पर भरल बड़ी कपड़ों पर बालो दो तीन जने तो हमनियों को तनी कुछ बानू जी कायदा कानून बानू। हाँ कौनो काम करो सुपारी भी है तुम्हारे याद में हम बात कर रहे हैं फला ना चटले चिला ना चटले हही चटले इनकर दोसर कोई चाटा हाँ उसे कहा हमारा लेना देना बा। लेकिन बबुआ तनी को शिल्पी राज के लोई बड़ा मार्केट में हाला कर रहे। अरे पिया मोरा जाहू जो निकल कतिया अरे वहां सवतिया यही लइया पत्नी को माई के सिमरन गाई। माँ से बढ़कर देवी और पिता से बढ़कर देवता दुनिया में कोई नहीं होता। थावे मई हर बटना अराने बाटे तेरा अरुका बाबू अरुका हो नाम भैया त्रिलोकी सिंह जी भारत ट्रांसपोर्ट बलिया के धरती से हमरा के 100 रुपया हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन थावे मई हर बटना अराने बाटे तेरा गावे गावे निमिया पलावे लू बसेरा माई मोरा दे बहना ए चरण ए माई मोरा दे बहना सनवा ए चरण होई हाई देखे सुपारी लाल सिकिया सब्जी बेचे वाला जी जी जा भगवान तारा के ये महाराज जी तो कोई को बिजनेस बाजी सब्जी बेच ले बकबा आगनो बाड़ी वाला काम बा जा भगवान तारा का बनौले रख जा राजे भोगी दो जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। हाई देखिए शेषनाथ भैया मनियर के धरती से मनियर के धरती से हमारा शेषनाथ भैया हमारा का 500 रुपया हमारा का दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा। लयदारी जंक्शन यूट्यूब चैनल भगवान तारा का बनौले रखा जी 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 हाँ हाँ एजे घर हनो लयदारी जंक्शन अभी तो 2 गो चैनल वाला देहले बड़े पैसा आ देखत नहीं जे एबारा 15-16 जना आइल बड़े अपन अपन हाजिरी लगा दलो लागी सुनो हाजिरी लगा दलो अभी हने कुछ डालत रह कौन फेर नहीं के कुछ डालत रह
चलो तो जौवन मार्केट मांगत तब ना बिगले जाए भाव लगल है बबुआ। अच्छा रुको हो पब्लिक के खाए का मन बा दाल भात चाहे पुलाव खाए का मन बा रुको भाई पहले मान ले लो। डिम्पल सिंह जी हमरा के दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। पब्लिक के खाए का मन करता पुलाव आ तू कहत कि तनी पूरी ले ली ना तनी सब्जी ले ली ना लोग कहे कि हटाइबे कि ना हटाइबे हटा हटाओ ए भाई तनी दही बारा ले ना हटाओ हटाओ भाव लगल है बबुआ। तोहरा सिवाना मई बाटे के हुसान में ए हो बेटा के पवरी मई बाटे तहरा भोजपुरी के जतना बालो सेलिब्रिटी केहू के हम कहत नहीं केहू धनी मनी घर का ना हो। भारत शर्मा आज भोजपुरी के सम्राट बने न एगो समय रहे इतना गरीबी में भरत शर्मा जी के जीवन बीतत रहे कि घरे भाथी फुकाए लोसाई चले भरत शर्मा जी के घरे खेसारी लाल लिट्टी बेचस दिनेश लाल निरहु एगो समय रहे जे बक्सर जिला में 4000 में साटा रहे जौना घर उनकर कैसेट आई रहे कि बुढ़ावा मलाई खाला तो बुढ़िया खाले लापासी बोल रहले न। आज देखी तो चमेली आ कहां राजा भोज कहां गंगवा बोल रहले न। विचार करब हमरा बात पर वही समय आज देखी तो निरहु का कहां बने हीरोवे से आज सांसद बन गेले हीरो बनले कुछ दिन आज हीरो से बन गेले सांसद ई केकर देन हो ई माई के देन भैया। एगो स्टेशन पर भीख मांगे वाली रानू मंडल कलकत्ता में भीख मांगत रहली माई के कृपा भइल तो एक दिन में स्टार बन गेली बॉम्बे चल गेली एगो गीत गा के तेरी मेरी अरे प्रेम कहानी हो एक ही गीत की गौलिया चल गेली बॉम्बे ई केकर देन हो ई माई के देन हो। तोहरा सिवाना मई बाटे के हुसान में बेटा के पवरी मई बाटे तहरा तोहरा समनवा बेदवजनवा रोकी न कोई हो। फिर 100 रुपया पुरस्कार त्रिलोकी सिंह भारत ट्रांसपोर्ट बलिया के धरती से धनी है बागी बलिया धरी है ये कैसा धरती है बबुआ वीरों की धरती जवानों का देश अब बागी बलिया उत्तर प्रदेश। सुपारी भाई गलती ना नो अरे राज भोगो।